बता दे बाबू। बाबा हाँ हमें अपने के अवश्य रास्ता बता देबै, लेकिन एगो बात हमर मान लेबै तब। की कहै छै बाबू? ए हो विप्र बाबा, तू हरिदास के द्वार से घूमियो लौटियो हमरो द्वार पर रह के हमरो यहाँ एक मुट्ठी भोजन क्या लिहो। जरूर करबै बाबू। ओने से घूर के बाबा क्या लेबो? हाँ बाबू। बाबा हाँ अपने के हम रास्ता बता रहिए। ठीक छै बता दे बाबू। सबसे पहले बाबा ई जान लियो ओकर पहचान की लागे छै। की लागे ये? हरि के द्वार पर सुगरी के घर खुहार लागैया। हे भगवान। वे द्वार पर बांस के कैम चीर चीर के लारल हई ता। लारल हई ता। बाबा हाँ बाबू। जय द्वार पर तू अशोक वृक्ष देख लेबह, जय द्वार पर कम चीर के लारल हेतै, जय द्वार पर सुगड़ी के कुहार हेतै, समझ जे बाबा वएह द्वार छै। ठीक छै बाबू। ए होया है हो डगरिया ब्राह्मण मामा जाइया हो बाहू कहाँ कहाँ। जे हे होया चुदीना जइबै, हे होया चुदीना जइबै, बाबा नबी जइबै हो हरि के रे दुआर। ए होया बतिया जइहा धर्म तमा जइयो हरि के द्वार। महावीर जी, हे हो महावीर जी। जी बाबा। बाबू गाय के ढोरा रास्ता बता दिलक महावीर जी। चलो पटनापुर महावीर जी। ठीक छै महावीर जी चलू। संत बाबा चलल सबके दुआर हो जांच करैला। बाबा हो जाए छै, बाबा हो जाए छै, बाबा हो जाए छै सेवा का दुआर हरि। हाय बाबा हो जाए छै सबके दुआर सेवा का जांच करैला। संत बाबा चलल सबके दुआर हो जांच करैला। संत बाबा चलल सबके दुआर हो जांच करैला। बाबा जाए छै, बाबा हो जाए छै, बाबा हो जाए छै सेवा का दुआर सबका जांच करैला। बाबा जाए छै सबके दुआर सबका जांच करैला। बाबा जाए छै सबका दुआर सबका जांच करैला। बाबा को सजाया बाबा को सार हो जांच करैला। एक बाबा जाया बाबा को तो जांच करैला। जुमी हो गेलै, जुमी हो गेलै, जुमी गेलै, जुमी गेलै सबका दुआर सबका जांच करैला। जुमी गेलै सबका दुआर सबका जांच करैला। जुमिया बगल बाबा हरि के द्वार हो जांच करैला। जुमिया बगल बाबा हरि के द्वार हो जांच करैला। जुमिया बगल बाबा के द्वार हो जांच करैला। अभी गेलै, अभी गेलै हरि के द्वार हरि के जांच करैला। अभी गेलै हरि के द्वार हरि के जांच करैला। अभी गेलै सबका द्वार सबका जांच करैला। जुमी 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 गेलै सबका द्वार सबका जांच करैला। महावीर जी, ए महावीर जी। जी बाबा। हे हो महावीर जी। हाँ बाबा। या लगे ये हरि सेवक के द्वार महावीर जी। देख लो महावीर जी, डगरा कोनिया से लटकल लिया महावीर जी, लटकल छे, और छिलन मोठल से लारल लिया महावीर जी, और सुगड़ी के खोहार से या महावीर जी। हे हो महावीर जी, यह छियै महावीर जी हरि सेवक के द्वार। या लगे ये। हाँ जी सरकार। महावीर जी हरि सेवक के द्वार पर बैठकर आवाज लगवा, देखिए घर से कोई बाहर है या कि नहीं है। बाबा हाँ महावीर जी, अपने पूर्व मुख कह के बैठ जाइयो, हमें हरि सेवक के आवाज दे दे छिए और जल्दी एतै। ठीक छै महावीर जी, बैठ जाइयो बाबा। घर छाला गारा हो सेवा घर से हर होइया। आहो घर छाला घर सेवा, आहो घर सेवा हर होइया। किया सेवा आहा भूखल ब्राह्मण। आहो सात दिन सात रात के, आहो सात रात के जागल ब्राह्मण। आहो जल्दी से अइहा सेवा, तोहरो दुआर पहलिया किया सेवा। सेवा हो सेवा। आहो बरदारी हई सेवा, रण में हो बन में होई छा। आहो रंगन मगन हई चा। हाथ भूखल मरता ब्राह्मण लगता पा नन हो राम। अब जलत जाय हसबक हमरो नदी होती। हाथ भूखल मरता ब्राह्मण लगता पा हो राम। हाथ जाला विषय सब किया होया पर ये दुआ हो। ए बावन बाबा गोर लग। खूब खुश रह बाबू। बाबन बुआ, जे प्रकार के भोजन करबो वो प्रकार के भोजन करा दै छी। हमरा घर में सब कुछ छै। बाबू हाँ। तोहर की नाम छै बाबू? रंजित बालक। रंजित बालक। हाँ। हे हो बाबू। हाँ। आय गुरु महाराज के बाबू तोरा हाथ से भोजन नहीं लिखैया बाबू। की भेलै गुरु बा, हमरा हाथ में की भेलै? हे हो बाबू रंजित। हाँ। आय गुरु महाराज के बाबू हाँ। तोरा माय बाप के हाथ से भोजन लिखैया। हमर my बाप गेलै सुजागन बाजार सूप डगरा बेचे। तोहर my बाप ने छ? गेलै बाजार सूप डगरा बेचे। सुजागन बाजार गेलै सूप डगरा बेचे। सुजागन बाजार गेलै सूप डगरा बेचे ले। हाँ। बाबू। हाँ। हे हो बाबू रंजीत। हाँ। 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण तोरा द्वार पर बैठल ये बाबू। हाँ। अगर मर जबा बाबू तोरा ब्राह्मण बद लिखता बाबू। जा तू बाबू my बाप के बोला लाबा के बाबू। हे बाबू हम नहीं जा सकबो। किया हो बाबू? हमर my बाप दल के शिव के लखवारी करोड़ सुगर के एको गो शिव और सुगर घरते तो हमर my बाप करची धुपा के मारते। बाबू रंजीत। हाँ। तोहर my बाप छिलल मोठल के कैम के रखबारी के दलका। हाँ। हे हो बाबू रंजीत। हाँ। तोरा द्वार के हम रखबारी करबे बाबू। हाँ। अगर एको गो कैम चोरी हेते हम तोरा जोरा लगे के देबो बाबू। अच्छा बाबन हुआ तोरे बात पर जाय छियो। हे हो बाबू रंजीत। हाँ। तोरा धर्म के गहबर में बाबू। हाँ। महनी बासली छे बाबू, उ धर्म के गहबर से बासली लाल तू बजे न बजे न सुजागन सीमान पर तू चल जा बाबू। जहन तू सुजागन सीमान पर जब तू बाजली में आवाज लगेबा तोहर my बाप जन जते कि हमर बेटा रंजित आबि रहल ये। ठीक छे जा तू बाबू, हम तोरा द्वार के रखबारी करे छी बाबू। ठीक छे जा तू बाबू। हत भागा ले सीमा न सीमा न यो। शिवम बाबू सब झुमिए हो गेलिए। समाज बाबा झुमिए हो गेलिए। ये हो जिम गेलिए सूर्या गज की। जय हो। जय हो, जय हो, जय हो। स्वामी। हाँ हरिणिया। बेटा के स्वामी। हाँ। पटना नगरी में कोई मारल। हरिणिया, जब तू सुजागंज बाजार आवे छो तब तू कह छो ये बेटा के मारल के, बेटा के गाड़ देलकै ये। हरिणिया, एना में दुकानदारी नहीं कर सकबो। आए तो लड़ाई करे में सामी सोना के नथियो हरा दल हो। हरिणिया, एक बात कह दै छी। बेटा के कोई मारल के कि सामी गरियल। बेटा बसिया बजे ने आबई। हरिणिया, ध्यान से सुनो सामी, बेटा बसिया बजे ने आबई।